ओम नमो लक्ष्मी नारायणाय नमः। आज आप लक्ष्मी नारायण वज्र पंजर कवच श्रवण करने वाले हैं। इस कवच के श्रवण से आर्थिक समृद्धि, पारिवारिक सुख और मानसिक शांति मिलती है। ये कवच शारीरिक और मानसिक बुराइयों से भी सुरक्षा प्रदान करता है। इस कवच के श्रवण से यश, बल और आरोग्य में वृद्धि होती है। लक्ष्मी नारायण वज्र पंजर कवच के श्रवण एवं उपासना से सभी रोग, दुख और कष्ट समाप्त हो जाते हैं। इस कवच के श्रवण व पाठ से आपके ऊपर किए गए टोना, टोटका, भूत, प्रेत, तंत्र, मंत्र एवं सभी प्रकार के शत्रुओं से छुटकारा मिलता है। पितृ बाधा से भी मुक्ति मिलती है। नकारात्मक ऊर्जा का नाश होता है। धन और सौभाग्य की प्राप्ति होती है और लक्ष्मी नारायण की कृपा प्राप्त होती है। चलिए सुनते हैं लक्ष्मी नारायण वज्र पंजर कवच, जो हमने लगातार श्रवण करने के लिए उपलब्ध कराया है। सुनते रहिए और लक्ष्मी नारायण की कृपा प्राप्त करिए। लक्ष्मी नारायण वज्र पंजर कवचम श्री भैरवाच अधुना देवी वक्ष्यामि लक्ष्मी नारायणस्य ते च वज्र पंजर काख्यया कवचम मंत्र गर्भो कवचम परमाद्भुतम श्री वज्र पंजरम नाम रहस्यम सर्वदेवानां साधकानां विशेषतः यं धृत्वा भगवान् देवः प्रसीदति परः पुमान् यस्य धारणमात्रेण ब्रह्मालोक पितामहः ईश्वरोऽहं शिवो भीमो वासवोऽपि दिवस्पतिः सूर्यस्तेजो निधिर्देवी चन्द्रमास्तारकेश्वरः वायुश्च बलवान् लोके वरुणो यादसां पतिः कुबेरोऽपि धनाध्यक्षो धर्मराजो यमः स्मृतः यम धृत्वा सहसा विष्णुः संहरिष्यति दानवान् जघान रावणादींश्च किं वक्ष्येऽहमतः परम् कवचस्यास्य सुभगे कथितोऽयं मुनिः शिवः त्रिष्टुप्छन्दो देवता च लक्ष्मी नारायणो मतः रमा बीजं पराशक्ति सारं कीलकमीश्वरी भोगापवर्ग सिद्ध्यर्थं विनियोगैते स्मृतः विनियोगः ॐ अस्य श्री लक्ष्मी नारायण कवचस्य शिव ऋषिः त्रिष्टुप्छन्दः श्री लक्ष्मी नारायण देवता श्रीं बीजं ह्रीं शक्तिः ॐ कीलकं भोगापवर्ग सिद्ध्यर्थं कवचं पाठे विनियोगः ध्यानं पूर्णेन्दुवदनं पीतवसनं कमलाशनं लक्ष्म्याश्रितं चतुर्बाहुं लक्ष्मीनारायणं भजे कवचं ॐ वासुदेवो वतु मे मस्तकं सशिरोरुहं ह्रीं ललाटं सदा पातु लक्ष्मी विष्णुः समन्ततः हसौः नेत्रे वताल्लक्ष्मी गोविन्दो जगतां पतिः ह्रीं नाशां सर्वदा पातु लक्ष्मी दामोदरः प्रभुः श्रीमुखं सततं पातु देवो लक्ष्मी त्रिविक्रमः लक्ष्मी कण्ठं सदा पातु देवो लक्ष्मी जनार्दनः नारायणाय बाहू मे पातु लक्ष्मी गदाग्रजः नमः पार्श्वे सदा पातु लक्ष्मी नन्दैकनन्दनः अं आं इं ईं पातु भक्षौ ॐ लक्ष्मी त्रिपुरेश्वरः ॐ ह्रीं ह्रीं पातु कुक्षिं ह्रीं लक्ष्मी गरुडध्वजः ह्रीं ह्रीं अं ऐं पातु पृष्ठं हसौः लक्ष्मी नृसिंहकः ॐ ॐ अं अः पातु नाभिं ह्रीं लक्ष्मी विष्टरस्रवः कं खं गं घं गुदं पातु श्रीं लक्ष्मी कैटमान्तकः चं छं जं झं पातु शिस्नं लक्ष्मी लक्ष्मीश्वरः प्रभुः टं ठं डं ढं कटिं पातु नारायणा
नारायणायकः तं थं दं धं पातु चोरु नमो लक्ष्मी जगत्पतिः पं फं बं भं पातु जानु ॐ ह्रीं लक्ष्मी चतुर्भुजः यं रं लं वं पातु जङ्घे हसौ लक्ष्मी गदाधरः शं सं सं हं पातु गुलफौ ह्रीं श्रीं लक्ष्मी रथाङ्गभू लञ्छः पादौ सदा पातु मूलं लक्ष्मी सहस्रपात् डं इयं लं नं मं मं पातु लक्ष्मी सह सकलं वपुः इन्द्रो मां पूर्वतः पातु वह्निवह्नौ सदावतु यमो मां दक्षिणे पातु नैऋत्यां निरृतिश्च मां वरुणः पश्चिमे व्यान्मां वायव्ये वतु मां मरुत उत्तरे धनदप्पायादैशान्यामीश्वरो वतु वज्रशक्तिदण्ड खड्गपाश यष्टिध्वजाङ्किताः सशूलाः सर्वदा पान्तु दिगीषाः परमार्थदाः अनन्तः पात्वदो नित्यपूर्वे ब्रह्मावतास्य मां दश दिक्षु सदा पातु लक्ष्मीनारायणः प्रभुः प्रभाते पातु मां विष्णु मध्याह्ने वासुदेवकः दामोदरो वतात्सायं निषादौ नरसिंहकः शङ्कर्षणो अर्धरात्रेभ्यात् प्रभातेभ्यात् त्रिविक्रमः अनिरुद्धः सर्वकालं विश्वक्सेनश्च सर्वतः रणे राजकुले द्यूते विवादे शत्रुसङ्कटे ॐ ह्रीं हसौः ह्रीं श्रीं मूलं लक्ष्मीनारायणो वतु ॐ रणराजचौररिपुतः पायास्य मां केशवः ह्रीं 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 हा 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 हसौः हासः सौबह्नेर्वातान्माधवः ह्रीं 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 जलपर्वताग्र भयतः पायादनन्तो विभुः श्रीं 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 ससाललालं प्रतिदिनं लक्ष्मीधवः पातु माम फलश्रुति इतीदं कवचं दिव्यं वज्रपञ्जरकाभिधं लक्ष्मीनारायणस्येष्टं चतुर्वर्गफलप्रदं सर्वसौभाग्यनिलयं सर्वसारस्वतप्रदं लक्ष्मीसंवननं तत्त्वं परमार्थरसायनं मन्त्रगर्भजगत्सारं रहस्यं त्रिदिवौकशां दशवारं पठेद्रात्रौ रतान्ते वैष्णवोत्तमः स्वपने वरप्रदं पश्ये लक्ष्मीनारायणं सुधीः त्रिसन्ध्यं यः पठेन्नित्यं कवचं मन्मुखोदितं शयाति परसन्धाम वैष्णवं वैष्णवोत्तमः महाचीनपदस्थोऽपि यः पठेदात्मचिन्तकः आनन्दपूरितस्तूलं लभेत् मोक्षं ससाधकः गन्धाष्टकेन विलिखेत् द्रवौ भूर्जे जपन्मनुं पीतसूत्रेण संवेष्ट सौवर्णेर्नाथ वेष्टयेत् धारयेत् गुठिकां मूर्ध्नि लक्ष्मीनारायणम् स्मरन् रणे रिपून् विजित्याशु कल्याणी ग्रहमाभिषेत् बन्ध्या वा काकवन्त्या वा मृतवत्सा च याङ्गना सावधनीयात् कण्ठदेशे लभेत् पुत्रान् चिरायुषः गुरुपदे सतो धृत्वा गुरुं ध्यात्वा मनुं जपन् वर्णलक्ष्यपूरश्चर्या फलमाप्नोति साधकः बहुनोक्तेन किं देवी कवचस्यास्य पार्वती विनानेन न सिद्धिः स्यात् मन्त्रस्यास्य महेश्वरी सर्वागं रहस्याढ्यं तत्त्वात् तत्त्वं परात्परम् अभक्ताय न दातव्यं चैलाय दुरात्मने दीक्षिताय कुलीनाय शिष्याय महात्मने महाचीनपदस्थाय दातव्यं कवचोत्तमं गुहां गोप्यं महादेवी लक्ष्मीनारायणप्रियं वज्रपञ्जरकं वरम गोपनीयं स्वयोनिवत श्रीरुद्रयामले तन्त्रे श्रीलक्ष्मीनारायणकवचं सम्पूर्ण
पूरणम् श्रीलक्ष्मीनारायणाय नमः। ॐ लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ लक्ष्मीनारायणाय नमः। लक्ष्मीनारायण वज्रपञ्जर कवचम् श्रीभैरवाच अधुना देवी वक्ष्यामि लक्ष्मीनारायणस्य ते च वज्रपञ्जरकाख्यया कवचम् मन्त्रगर्भ कवचम् परमाद्भुतम् श्रीवज्रपञ्जरम् नाम रहस्यम् सर्वदेवानां साधकानां विशेषतः यं धृत्वा भगवान् देवः प्रसीदति परः पुमान् यस्य धारणमात्रेण ब्रह्मालोकपितामहः ईश्वरोऽहं शिवो भीमो वासवोऽपि दिवस्पतिः सूर्यस्तेजो निधिर्देवी चन्द्रमास्तारकेश्वरः वायुश्च बलवान् लोके वरुणो यादसाम्पतिः कुबेरोऽपि धनाध्यक्षो धर्मराजो यमः स्मृतः यम धृत्वा सहसा विष्णुः संहरिष्यति दानवान् जघान रावणादीश्च किं वक्ष्येऽहमतः परम् कवचस्यास्य सुभगे कथितोऽयं मुनिः शिवः त्रिष्टुप्छन्दो देवता च लक्ष्मीनारायणो मतः रमा बीजं पराशक्ति सारं कीलकमीश्वरी भोगापवर्ग सिद्ध्यर्थं विनियोगैते स्मृतः विनियोगः ॐ अस्य श्रीलक्ष्मीनारायण कवचस्य शिवऋषिः त्रिष्टुप्छन्दः श्रीलक्ष्मीनारायण देवता श्रीं बीजं ह्रीं शक्तिः ॐ कीलकं भोगापवर्ग सिद्ध्यर्थं कवचं पाठे विनियोगः ध्यानं पूर्णेन्दुवदनं पीतवसनं कमलाशनं लक्ष्म्याश्रितं चतुर्बाहुं लक्ष्मीनारायणं भजे कवचम् ॐ वासुदेवो बतु मे मस्तकं सशिरोरुहं ह्रीं ललाटं सदा पातु लक्ष्मी विष्णुः समन्ततः हसौः नेत्रे वताल्लक्ष्मी गोविन्दो जगतां पतिः ह्रीं नाशां सर्वदा पातु लक्ष्मी दामोदरः प्रभुः श्रीमुखं सततं पातु देवो लक्ष्मी त्रिविक्रमः लक्ष्मी कण्ठं सदा पातु देवो लक्ष्मी जनार्दनः नारायणाय बाहू मे पातु लक्ष्मी गदाग्रजः नमः पार्श्वे सदा पातु लक्ष्मी नन्दैकनन्दनः आं इं ईं पातु भक्षौ ॐ लक्ष्मी त्रिपुरेश्वरः ॐ ह्रीं ह्रीं पातु कुक्षिं ह्रीं लक्ष्मी गरुडध्वजः ह्रीं ह्रीं ऐं पातु पृष्ठं हसौः लक्ष्मी नृसिंहकः ॐ अः पातु नाभिं ह्रीं लक्ष्मी विष्टरस्रवः खं गं घं गुदं पातु श्रीं लक्ष्मी कैटमान्तकः चं छं जं झं पातु शिस्नं लक्ष्मी लक्ष्मीश्वरः प्रभुः ठं ठं डं ढं कटिं पातु नारायणाय नायकः तं थं दं धं पातु चोरु नमो लक्ष्मी जगत्पतिः पं फं बं भं पातु जानु ॐ ह्रीं लक्ष्मी चतुर्भुजः यं रं लं वं पातु जङ्घे हसौः लक्ष्मी गदाधरः शं सं सं हं पातु गुलफौ ह्रीं श्रीं लक्ष्मी रथाङ्गभू लञ्छः पादौ सदा पातु मूलं लक्ष्मी सहस्रपादम् इयं
लं नं मं मं पातु लक्ष्मी सह सकलं वपुः इन्द्रो मां पूर्वतः पातु वह्निवह्नौ सदावतु यमो मां दक्षिणे पातु नैऋत्यां निरृतिश्च मां वरुणः पश्चिमे व्यान्मां वायव्ये वतु मां मरुत उत्तरे धनदप्पायादैशान्यामीश्वरो वतु वज्रशक्तिदण्ड खड्गपाश यष्टिध्वजाङ्किताः सशूलाः सर्वदा पान्तु दिगीषाः परमार्थदाः अनन्तः पात्वदो नित्यपूर्वे ब्रह्मावताश्च मां दश दिक्षु सदा पातु लक्ष्मीनारायणः प्रभुः प्रभाते पातु मां विष्णु मध्याह्ने वासुदेवकः दामोदरो वतात्सायं निषादौ नरसिंहकः शङ्कर्षणो अर्धरात्रेभ्यात् प्रभातेभ्यात् त्रिविक्रमः अनिरुद्धः सर्वकालं विश्वक्सेनश्च सर्वतः रणे राजकुले द्यूते विवादे शत्रुसङ्कटे ॐ ह्रीं हसौः ह्रीं श्रीं मूलं लक्ष्मीनारायणो वतु ॐ रणराजचौररिपुतः पायास्य मां केशवः ह्रीं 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 हा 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 हसौः हासः सौबह्नेर्वातान्माधवः ह्रीं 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 जलपर्वताग्र भयतः पायादनन्तो विभुः श्रीं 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 ससाललालं प्रतिदिनं लक्ष्मीधवः पातु माम फलश्रुति इतीदं कवचं दिव्यं वज्रपञ्जरकाभिधं लक्ष्मीनारायणस्येष्टं चतुर्वर्गफलप्रदं सर्वसौभाग्यनिलयं सर्वसारस्वतप्रदं लक्ष्मीसम्भननं तत्त्वं परमार्थरसायनं मन्त्रगर्भजगत्सारं रहस्यं त्रिदिवौकशां दशवारं पठेद्रात्रौ रतान्ते वैष्णवोत्तमः स्वपने वरप्रदं पश्ये लक्ष्मीनारायणं सुधीः त्रिसन्ध्यं यः पठेन्नित्यं कवचं मन्मुखोदितं शयाति परसन्धाम वैष्णवं वैष्णवोत्तमः महाचीनपदस्थोऽपि यः पठेदात्मचिन्तकः आनन्दपूरितस्तूलं लभेत् मोक्षं ससाधकः गन्धाष्टकेन विलिखेत् द्रवौ भूर्जे जपन्मनुं पीतसूत्रेण संवेष्ट सौवर्णेर्नाथ वेष्टयेत् धारयेत् गुठिकां मूर्ध्नि लक्ष्मीनारायणं स्मरन् रणे रिपून् विजित्याशु कल्याणी ग्रहमाभिषेत् बन्ध्या वा काकवन्त्या वा मृतवत्सा च याङ्गना सावधनीयात् कण्ठदेशे लभेत् पुत्रान् चिरायुषः गुरुपदे सतो धृत्वा गुरुं ध्यात्वा मनुं जपन् वर्णलक्ष्यपूरश्चर्या फलमाप्नोति साधकः बहुनोक्तेन किं देवी कवचस्यास्य पार्वती विनानेन न सिद्धिः स्यात् मन्त्रस्यास्य महेश्वरी सर्वागं रहस्याढ्यं तत्त्वात् तत्त्वं परात् परम् अभक्ताय न दातव्यं चैलाय दुरात्मने दीक्षिताय कुलीनाय शिष्याय महात्मने महाचीनपदस्थाय दातव्यं कवचोत्तमं गुहां गोप्यं महादेवी लक्ष्मीनारायण प्रियं वज्रपञ्जरकं वरम गोपनीयं स्वयोनिवत श्रीरुद्रयामले तन्त्रे श्रीलक्ष्मीनारायण कवचं सम्पूर्णम् श्रीलक्ष्मीनारायणाय नमः ॐ लक्ष्मीनारायणाय नमः ॐ लक्ष्मीनारायणाय नमः ॐ लक्ष्मीनारायणाय नमः।
लक्ष्मीनारायण वज्रपञ्जरकवचम् श्रीभैरवाच अधुना देवी वक्ष्यामि लक्ष्मीनारायणस्य ते च वज्रपञ्जरकाख्यया कवचं मन्त्रगर्भो कवचं परमाद्भुतम् श्रीवज्रपञ्जरं नाम रहस्यं सर्वदेवानां साधकानां विशेषतः यं धृत्वा भगवान् देवः प्रसीदति परः पुमान् यस्य धारणमात्रेण ब्रह्मालोकपितामहः ईश्वरोऽहं शिवो भीमो वासवोऽपि दिवस्पतिः सूर्यस्तेजो निधिर्देवी चन्द्रमास्तारकेश्वरः वायुश्च बलवान् लोके वरुणो यादसाम्पतिः कुबेरोऽपि धनाध्यक्षो धर्मराजो यमः स्मृतः यम धृत्वा सहसा विष्णुः संहरिष्यति दानवान् जघान रावणादीश्च किं वक्ष्येऽहमतः परम् कवचस्यास्य सुभगे कथितोऽयं मुनिः शिवः त्रिष्टुप्छन्दो देवता च लक्ष्मीनारायणो मतः रमा बीजं पराशक्तिः सारं कीलकमीश्वरी भोगापवर्ग सिद्ध्यर्थं विनियोग इति स्मृतः विनियोगः ॐ अस्य श्रीलक्ष्मीनारायण कवचस्य शिवऋषिः त्रिष्टुप्छन्दः श्रीलक्ष्मीनारायण देवता श्रीं बीजं ह्रीं शक्तिः ॐ कीलकं भोगापवर्ग सिद्ध्यर्थं कवचं पाठे विनियोगः ध्यानं पूर्णेन्दुवदनं पीतवसनं कमलाशनं लक्ष्म्याश्रितं चतुर्बाहुं लक्ष्मीनारायणं भजे कवचम् ॐ वासुदेवो बतु मे मस्तकं सशिरोरुहं ह्रीं ललाटं सदा पातु लक्ष्मी विष्णुः समन्ततः हसौः नेत्रे वताल्लक्ष्मी गोविन्दो जगतां पतिः ह्रीं नाशां सर्वदा पातु लक्ष्मी दामोदरः प्रभुः श्रीमुखं सततं पातु देवो लक्ष्मी त्रिविक्रमः लक्ष्मी कण्ठं सदा पातु देवो लक्ष्मी जनार्दनः नारायणाय बाहू मे पातु लक्ष्मी गदाग्रजः नमः पार्श्वे सदा पातु लक्ष्मी नन्दैकनन्दनः अं आं इं ईं पातु भक्षौ ॐ लक्ष्मी त्रिपुरेश्वरः ॐ ह्रीं ह्रीं पातु कुक्षिं ह्रीं लक्ष्मी गरुडध्वजः ह्रीं ह्रीं ऐं पातु पृष्ठं हसौः लक्ष्मी नृसिंहकः ॐ अः पातु नाभिं ह्रीं लक्ष्मी विष्टरस्रवः कं खं गं घं गुदं पातु श्रीं लक्ष्मी कैटमान्तकः चं छं जं झं पातु शिस्नं लक्ष्मी लक्ष्मीश्वरः प्रभुः टं ठं डं ढं कटिं पातु नारायणाय नायकः तं थं दं धं पातु चोरु नमो लक्ष्मी जगत्पतिः पं फं बं भं पातु जानु ॐ ह्रीं लक्ष्मी चतुर्भुजः यं रं लं वं पातु जङ्घे हसौः लक्ष्मी गदाधरः शं सं सं हं पातु गुलफौ ह्रीं श्रीं लक्ष्मी रथाङ्गभू लञ्छः पादौ सदा पातु मूलं लक्ष्मी सहस्रपात् डं इयं लं नं मं पातु लक्ष्मी सह सकलं
वपुः इन्द्रो मां पूर्वतः पातु वह्निवह्नौ सदावतु यमो मां दक्षिणे पातु नैऋत्यां निरृतिश्च मां वरुणः पश्चिमे व्यान्मां वायव्येवतु मां मरुत उत्तरे धनदप्पायादैशान्यामीश्वरो वतु वज्रशक्तिदण्ड खड्गपाश यष्टिध्वजाङ्किताः सशूलाः सर्वदा पान्तु दिगीशाः परमार्थदाः अनन्तः पात्वदो नित्यपूर्वे ब्रह्मावतास्य मां दश दिक्षु सदा पातु लक्ष्मीनारायणः प्रभु प्रभाते पातु मां विष्णु मध्याह्ने वासुदेवकः दामोदरो वतात्सायं निषादौ नरसिंहकः शङ्कर्षणो अर्धरात्रेभ्यात् प्रभातेभ्यात् त्रिविक्रमः अनिरुद्धः सर्वकालं विश्वक्सेनश्च सर्वतः रणे राजकुले द्यूते विवादे शत्रुसङ्कटे ॐ ह्रीं हसौः ह्रीं श्रीं मूलं लक्ष्मीनारायणो वतु ॐ रणराजचौररिपुतः पायास्य मां केशवः ह्रीं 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 हा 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 हसौः हासहसौ बह्नेर्वातान्माधवः ह्रीं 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 जलपर्वताग्र भयतः पायादनन्तो विभुः श्रीं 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 ससाललालं प्रतिदिनं लक्ष्मीधवः पातु माम फलश्रुति इतीदं कवचं दिव्यं वज्रपञ्जरकाभिधं लक्ष्मीनारायणस्येष्टं चतुर्वर्गफलप्रदं सर्वसौभाग्यनिलयं सर्वसारस्वतप्रदं लक्ष्मीसंवननं तत्त्वं परमार्थरसायनं मन्त्रगर्भजगत्सारं रहस्यं त्रिदिवौकशां दशवारं पठेद्रात्रौ रतान्ते वैष्णवोत्तमः स्वपने वरप्रदं पश्ये लक्ष्मीनारायणं सुधीः त्रिसन्ध्यं यः पठेन्नित्यं कवचं मन्मुखोदितं शयाति परसन्धाम वैष्णवं वैष्णवोत्तमः महाचीनपदस्थोऽपि यः पठेदात्मचिन्तकः आनन्दपूरितस्तूलं लभेत् मोक्षं ससाधकः गन्धाष्टकेन विलिखेत् द्रवौ भूर्जे जपन्मनु पीतसूत्रेण संवेष्ट सौवर्णेर्नाथ वेष्टयेत् धारयेत् गुठिकां मूर्ध्नि लक्ष्मीनारायणं स्मरन् रणे रिपून् विजित्याशु कल्याणी ग्रहमाभिषेत् बन्ध्या वा काकवन्त्या वा मृतवत्सा च याङ्गना सावधनीयात् कण्ठदेशे लभेत् पुत्रान् चिरायुषः गुरुपदे सतो धृत्वा गुरुं ध्यात्वा मनुं जपन् वर्णलक्ष्यपूरश्चर्या फलमाप्नोति साधकः बहुनोक्तेन किं देवी कवचस्यास्य पार्वती विनानेन न सिद्धिः स्यात् मन्त्रस्यास्य महेश्वरी सर्वागं रहस्याढ्यं तत्त्वात् तत्त्वं परात् परम् अभक्ताय न दातव्यं चैलाय दुरात्मने दीक्षिताय कुलीनाय वशिष्याय महात्मने महाचीनपदस्थाय दातव्यं कवचोत्तमं गुहां गोप्यं महादेवी लक्ष्मीनारायणप्रियं वज्रपञ्जरकं वरम गोपनीयं स्वयोनिवत श्रीरुद्रयामले तन्त्रे श्रीलक्ष्मीनारायणकवचं सम्पूर्णं श्रीलक्ष्मीनारायणाय नमः ॐ लक्ष्मीनारायणाय नमः ॐ लक्ष्मीनारायणाय नमः ॐ लक्ष्मीनारायणाय नमः।